मसीह यीशु में मेरी तरफ से आप सबको सलाम। खुदा उनकी शुक्रगुजारी कि खुदा ने ये खूबसूरत वक़्त, ये खूबसूरत लम्हा हमारी ज़िंदगी में बख्शा कि हम उसके हुजूर में उसके बेटे यीशु की यादगिरी के लिए जो कलमात, जो अल्फाज उन्होंने सलीब पर बोले, वो सब कलमे बनते गए। बाइबल के अंदर जितनी भी आयतें हैं, बाइबल जितनी भी है, वो सारी एक कलमा ही है। लेकिन जो अल्फाज यीशु मसीह ने सलीब पर अदा किए, वो एक स्पेसिफिक जो है वो यादगिरी के तौर पर हमें मिलते हैं। तो उसमें हमने सबसे पहले बड़े खूबसूरती के साथ सिस्टर रूस से सीखा कि यीशु मसीह ने किस तरीके से सबको माफ़ किया। और उसके बाद सिस्टर नसरीन ने बड़ी खूबसूरती से बयान किया कि डाकू जो है वो पास है और उस इमीडिएटली उसी जगह पर वो तौबा करता है और उसी वक़्त ही वो निजात का और हेवन का हकदार बन जाता है। और इस तरह सिस्टर ने भी बयान किया कि यीशु मसीह जबकि ह्यूमन बीइंग है और कामिल खुदा भी थे और उनको अपनी माँ की भी फिक्र थी। तो इसी तरह से अगर हम इस चौथे कलमे की तरफ बढ़ते हैं, जो कि हमारे पास है मत्ती की अंजील, उसके 27 बाब और उसकी 46 आयत के अंदर। और तीसरे पहर के करीब बड़ी आवाज से चिल्ला कर कहा, यीशु ने बड़ी आवाज से चिल्ला कर कहा, एली एली लमा शबक्तनी, यानी ऐ मेरे खुदा तूने मुझे क्यों छोड़ दिया। इस कलमे को हम देखते हैं तो ये एक दर्द से भरा हुआ, दुख से भरा हुआ इसके अल्फाज हमें लगते हैं कि एक ताबेदार औलाद, एक ताबेदार बेटा जो बड़ी ताबेदारी के साथ, बड़ी फर्मा बरदारी के साथ जो बातें, जो काम खुदा ने उसके सुपुर्द किया उसको कर रहा है। और उस काम को करने के लिए वो जो है वो उसने अपनी जिंदगी वक्फ कर दी है। एक मंसूबा जो खुदा ने रखा, जो आदम और हवा के दरमियान में की गलती की वजह से खुदा के और आदम के दरमियान में वो जो है वो दराड़ आई, उसको दराड़ को खत्म करने के लिए खुदा ने जो मंसूबा बनाया, उस मंसूबे को पूरा करने के लिए यीशु मसीह दुनिया में आए और उन्होंने दुनिया में आकर जो है वो बाप के इस प्लान को पूरा किया ताकि आदम की दोबारा से खुदा के साथ जो है वो कनेक्शन बन जाए, बातचीत बन जाए। लेकिन अब एक पहर उस ताबेदारी को करते करते एक लम्हा ऐसा आ गया जहां पर हम देखते हैं कि यहाँ पर यीशु मसीह सारे दुख सहे हैं, उन्होंने सब कुछ बर्दाश्त किया है, कोड़े बर्दाश्त कर रहे हैं, मार बर्दाश्त कर रहे हैं, मुंह पे थूका जा रहा है, कपड़े फाड़े जा रहे हैं, सर पे कांटों का ताज रखा जा रहा है, इस कदर उनकी जिल्लत हो रही है, वो सब कुछ बर्दाश्त कर रहे हैं। लेकिन जब उनके ऊपर गुनाह जो थे वो लादे गए, हमारे गुनाह जो थे वो लादे गए उनके ऊपर, तो बाप की आंख इतनी पाक है कि वो बदी को देख नहीं सकती। और जब बदी को देख नहीं पाए, जब खुदा बाप बदी को, जब जो यीशु मसीह पर हम सब के गुनाह जब लदे हुए थे, तो बाप ने जब उस गुनाह को नहीं देखा तो बाप ने अपनी नजरें फेरी। तो बाइबल के मुताबिक हम देखते हैं कि सिर्फ उस इलाका के अंदर नहीं बल्कि पूरी की पूरी दुनिया के अंदर अंधेरा छा गया, पूरी दुनिया तारीक हो गई। और पूरी दुनिया जब तारीक हुई है तो यीशु मसीह चिल्ला उठे हैं। बाइबल के अंदर उसने बड़ी आवाज से, बड़े जोर से, बड़ी जोर से, बड़ी आवाज से चिल्लाया, बड़े दुख से चिल्लाया, हेली एली लमा शबक्तनी, ऐ मेरे खुदा तूने मुझे क्यों छोड़ दिया। ये छोड़ना मुकम्मल तौर पर ये खुदा अलग नहीं हो गए थे, सिर्फ चंद लम्हों के लिए, जो लम्हे जिसमें वो देख नहीं पा रहे थे कि अपने बेटे को इस तरह से गुनाह के अंदर, उस सारी दुनिया जहां की जो गुनाह थे उनके ऊपर लदे हुए थे, तो बाप उसको नहीं देख पाया। तो जब उसने अपना मुंह फेरा है तो सारी दुनिया के अंदर अंधेरा छा गया और इस जुदाई को बर्दाश्त नहीं कर पाई उससे।
تو بڑے دکھ سے چلا کر کہتے ہیں ایلی ایلی لما شبکتنی، اے میرے خدا تو نے مجھے کیوں چھوڑ دیا، تو نے مجھے سے کیوں اپنی نظر پھیر لی، تو نے کیوں اپنے جو ہے وہ میں سب کچھ برداشت کرتا جا رہا ہوں، جو کچھ تو نے کہا، جیسا بھی تو نے میرے لیے پلان کیا، جیسا تو نے میرے لیے مقصد رکھا کہ میں اس دنیا کے اندر آ کر اس سب کو برداشت کروں، میں نے اس کو برداشت کیا ہے، اور میں نے اس ساری چیز کو برداشت کرنے کے بعد اب جب سب کچھ میرے اوپر ہے اور خدا باپ تو نے بھی مجھے چھوڑ دیا، تو اس وقت وہ چلا اٹھے۔ یسوع مسیح کے تمام صلیبی کلمات سے ہمیں سبق ملتا ہے۔ پہلے کلمے کے اندر ہم دیکھتے ہیں کہ ہمیں معاف کرنا چاہیے ایک دوسرے کو، ہمیں ایک دوسرے کو معاف کرنا چاہیے، اور دوسرے کلمے کے اندر یہ ہمیں سبق ملتا ہے کہ جیسے ہی ہم خداوند کے حضور میں بڑے ایمان کے ساتھ اور دل کے ساتھ اور اپنے گناہ کا اقرار کریں گے تو ہم نجات کے وارث ہو جائیں گے۔ پھر تیسرے کلمے کے اندر ہم سیکھتے ہیں کہ ہمیں جس طرح کہ ہم اپنے خدا کے ساتھ تابع دار ہیں، خدا کے ساتھ وفادار ہیں، اسی طرح سے ہمیں اپنے ماں باپ کی بھی دنیا کے اندر جو ہے ان کی بھی عزت کرنی ہے۔ اور اس چوتھے کلمے کے اندر یہ سیکھتے ہیں کہ جب ہمارا ریلیشن خدا سے کم ٹوٹتا ہے، جب ہماری زندگی کے اندر گناہ آتا ہے، تو ہمارا رابطہ، ہمارا کنیکشن خدا سے کم ہو جاتا ہے، ہمارا جو رشتہ ہے وہ خدا اس کے ساتھ اس طرح سے مضبوط نہیں رہتا، تو ہم ایسے چلاتے نہیں ہیں۔ ہمیں بھی ایسے چلانا چاہیے، اے میرے باپ، اے میرے باپ تو نے مجھے کیوں چھوڑ دیا، میں گناہ کے اندر نہ جاؤں، میں بدی کے اندر نہ جاؤں، تاکہ میرا خدا مجھ سے جدا نہ ہو، تاکہ میرا آقا مجھ سے جدا نہ ہو۔ اور جب میرا باپ، میرا آقا مجھ سے جدا ہوتا ہے تو ہم بھی اسی طرح سے چلائیں، ہم بھی اسی طرح سے پکاریں۔ اور یسوع مسیح نے ایسے پکارا دکھ کے ساتھ کہ ہیکل کا پردہ پھٹ گیا، پوری دنیا تاریک ہو گئی ہے۔ اس قدر دکھ، اس قدر درد، تو جب ہم فیل کرتے ہیں، ہم دیکھتے ہیں ہمارا ریلیشن خدا کے ساتھ پہلے والا نہیں رہا، ہمارا رشتہ خدا کے ساتھ قائم نہیں ہے، ہم گناہ کے اندر جا رہے ہیں، ہماری زندگی کے اندر گناہ آ رہا ہے، تو اس سے ہمیں یہ سبق سیکھنے کو ملتا ہے کہ ہم بھی چلائیں، ہم بھی پکاریں اور کہیں باپ تو نے مجھے کیوں چھوڑ دیا، مجھے اس گناہ سے آزادی دے، رہائی دے، تاکہ خداوند میں تیرے ساتھ لپٹا رہوں اور تیرے ساتھ میرا ریلیشن اسی طرح سے قائم رہے۔ خدا یسوع مسیح کے نام سے آمین۔ آمین آمین۔